ਹੈਲੋ ਮਿਲਟ ਫੂਡੀਜ਼, ਹਾਊ ਆਰ ਯੂ। ਅੱਜ ਅਸੀਂ ਇੱਕ ਹੋਰ ਨਵੀਂ ਡਿਸ਼ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹਾਂ ਜਿਸ ਦਾ ਨਾਮ ਹੈ ਮੋਮੋਸ, ਜਿਹੜੀ ਕਿ ਤਿੱਬਤ ਦੀ ਇੱਕ ਫੇਮਸ ਡਿਸ਼ ਆ ਵੈਸੇ ਨੇਟਿਵਲੀ, ਪਰ ਇਹ ਨੇਪਾਲ ਤੇ ਉੱਤਰੀ ਭਾਰਤ ਦੇ ਵਿੱਚ ਲਦਾਖ ਵਰਗੇ ਏਰੀਆਜ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਤੇ ਹੁਣ ਤਾਂ ਆਲ ਓਵਰ ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਪਸੰਦ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਨੌਜਵਾਨ ਵਰਗ ਦੁਆਰਾ, ਬੱਚਿਆਂ ਦੁਆਰਾ। ਤੇ ਇਸ ਨੂੰ ਅਸੀਂ ਅੱਜ ਹੈਲਦੀ ਵਰਜ਼ਨ ਇਸ ਦਾ ਬਣਾਵਾਂਗੇ। ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਇਹ ਮੈਦੇ ਦੇ ਨਾਲ ਬਣਦੀ ਆ ਤੇ ਅੱਜ ਅਸੀਂ ਇਸ ਨੂੰ ਮਿਲੇਟਸ ਦੇ ਨਾਲ ਬਣਾਵਾਂਗੇ, ਹੈ ਨਾ ਇੱਕ ਮਜ਼ੇਦਾਰ ਗੱਲ। ਸੋ ਬੀ ਵੈਰੀ ਹੈਪੀ ਕਿ ਅੱਜ ਅਸੀਂ ਇੱਕ ਇਹ ਜੀ ਸਨੈਕਸ ਤਿਆਰ ਕਰਾਂਗੇ ਜਿਹੜਾ ਕਿ ਹੈਲਦੀ ਵੀ ਹੋਵੇਗਾ ਤੇ ਟੇਸਟੀ ਵੀ। ਤੇ ਚਲੋ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਇਸ ਨੂੰ ਬਣਾਉਣ ਦੇ ਲਈ ਸਾਨੂੰ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਪੱਤਾ ਗੋਭੀ ਦੀ, ਕੈਬੇਜ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਇਹ ਅਸੀਂ ਕੈਬੇਜ ਨੂੰ ਕ੍ਰਸ਼ ਕਰ ਲਿਆ ਹੈ, ਮਤਲਬ ਕੱਦੂਕਸ ਕਰ ਲਓ ਚਾਹੇ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਸ ਦਾ ਹਲਕਾ ਜਿਹਾ ਪਾਣੀ ਨਿਚੋੜ ਲੈਣਾ ਤੇ ਇਹ ਖੂਬ ਸਾਰੀ ਪੈਂਦੀ ਹੈ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਕਟੋਰੀ ਭਰ ਕੇ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਪਾਈ ਹੈ ਕੈਬੇਜ। ਵੈਜੀਟੇਬਲਸ ਤੁਸੀਂ ਆਪਦੀ ਚੋਇਸ ਦੀਆਂ ਪਾ ਸਕਦੇ ਹੋ। ਹਾਫ ਕਟੋਰੀ ਅਸੀਂ ਪੱਤਾ ਗੋਭੀ ਪਾਈ ਆ, ਗਾਜਰ ਪਾ ਸਕਦੇ ਹਾਂ ਤੁਸੀਂ, ਬੀਨਸ ਪਾ ਸਕਦੇ ਹਾਂ ਤੇ ਸ਼ਿਮਲਾ ਮਿਰਚ ਕੱਦੂਕਸ ਕੀਤੀ ਹੋਈ ਅਸੀਂ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਫਲੇਵਰ ਦੇ ਲਈ। ਚਾਈਨੀਜ਼ ਫਲੇਵਰ ਸ਼ਿਮਲਾ ਮਿਰਚ ਦੇ ਨਾਲ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਆਉਂਦਾ ਆ। ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਲਸਣ ਖਾਂਦੇ ਆ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਲਸਣ ਪਾ ਸਕਦੇ ਆ, ਤੇ ਕਿਉਂਕਿ ਅਸੀਂ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਇਸ ਚੈਨਲ ਤੇ ਬਿਨਾਂ ਲਸਣ ਪਿਆਜ਼ ਦਾ ਖਾਣਾ ਬਣਾਉਂਦੇ ਆ ਤੇ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਅਦਰਕ ਤੇ ਹਰੀ ਮਿਰਚ ਖੂਬ ਸਾਰਾ ਪੈਂਦਾ, ਇਸ ਕਰਕੇ 2 ਚਮਚ ਅਸੀਂ ਭਰ ਕੇ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਅਦਰਕ ਤੇ ਹਰੀ ਮਿਰਚ ਦਾ ਪੇਸਟ ਪਾਵਾਂਗੇ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਥੋੜੇ ਮਸਾਲੇ ਪਾਵਾਂਗੇ, ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਹੈ ਕਾਲਾ ਨਮਕ ਹਾਫ ਚਮਚ, थोड़ा जिहा धनिया पाउडर, देगी मिर्च, इसनों कलर अच्छा देगा। ये साडा है एक सीक्रेट मसाला जिसनों असीं पहाड़ी मसाला भी कहने आ। इस दे विच बहुत सारी 26 जड़ी बूटियां नूं कुट के ये मसाला तैयार किया गया है। ते चाइनीज़ फ्लेवर देने दे लई 1 चम्मच तो भी उपर 1.5 चम्मच असीं पाया है टीस्पून ऑरिगेनो। ते उस तो बाद थोड़ा जिहा जीरा, ते क्योंकि ये चटपटे होंगे आ तो इस दे विच असीं थोड़े जे पावांगे चिली फ्लेक्स। इस दे विच तुसीं गाजर भी पा सकते हो, कद्दूकस करके गाजर पानी है। पानी निचोड़ देना सारियां दा, तुसीं ये ख्याल रखना। ते नमक असीं इस दे विच थोड़ा जिहा सिंपल नमक हाफ चम्मच होर पावांगे। पहलां काला नमक पाया सी ते सब तो एंड दे विच जदों ये मिक्स हो गए, ਹੁਣ ਇਹ ਸਾਡੀ ਫੀਲਿੰਗ ਹੈ ਜਿਹੜੀ ਮੋਮੋਜ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਭਰ ਕੇ ਬਣਾਉਣ ਦੇ ਲਈ ਉਹ ਰੈਡੀ ਹੈ। ਤੇ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਸਾਡੀ ਹੈ ਮੋਮੋਜ਼ ਸਪੈਸ਼ਲ ਚਟਨੀ। ਇਸ ਨੂੰ ਅਸੀਂ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਟੇਸਟ ਲਿਆਉਣ ਦੇ ਲਈ ਹਾਫ ਚਮਚ, ਜਸਟ ਹਾਫ ਚਮਚ ਪਾਵਾਂਗੇ ਤੇ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਛੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮਿਕਸ ਕਰ ਦਾਂਗੇ। ਤੇ ਇਹਦੇ ਨਾਲ ਅੰਦਰੋਂ ਵੀ ਅੱਛਾ ਫਲੇਵਰ ਆਵੇਗਾ ਮੋਮੋਜ਼ ਦਾ ਤੇ ਇਹ ਬਾਈਂਡਿੰਗ ਵੀ ਰਹੇਗੀ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਇਸਦੀ, ਤੇ ਇਹਨੂੰ ਫਿਲਿੰਗ ਕਰਨੀ ਆਸਾਨ ਹੋਏਗੀ। इसका मॉइस्चराइजर बनाए रखने के लिए इस असी थोड़ा जिहा ऑयल, इस कोकोनट ऑयल पा सकते हो, मूंगफली का तेल पा सकते हो, जोड़ा भी तुहानूं कोल्ड प्रैस ऑयल पसंद आ फ्लेवर वो हाफ चम्मच पाना। हुण साडी ये फिलिंग तैयार है। तो फिलिंग तैयार तो बाद असी इस दे नाल ही ये आटा तैयार करके रखा हुआ है जिहड़ा कि मिलेट का आटा है। इसकी वीडियो तुसीं साडे चैनल ते भी देख सकते हो। जो आप रोटी का आटा तैयार करते हैं वही आटा है तकरीबन, बस इस दे विच फर्क ये है कि इस आटे का डो है जिहड़ा थोड़ा टाइट रखना। बनना उस तरह ही है, सेम स्टीम करके असीं बनाया इसनूं देखो टाइट है, ये देखो टाइट है काफ़ी। ये इसनूं असीं इस तरीके दे नाल मसल के इहदी यानी जुड़दा होवे पर यह ज़्यादा सॉफ्ट ना होवे, हार्ड होवे आटा। सख्त आटा रखना, जिस तरह पूरी का आटा होंदा तां वो आटा आपां रखना है। हुण असीं इसनूं बेलना आ, थोड़ा जिहा घ्यो का हथ लगा के या तेल का हथ लगा के असीं इत्थे बेलन लगे सरसों के तेल की, जिस तरह पूरियां बेलते हुए करीदा सरसों के तेल की वरतों करी आ। ਤੇ ਇੰਨੇ ਟਾਈਮ ਦੇ ਵਿੱਚ इन्ने देर ਦੇ ਆਪਾਂ ਇਸ ਮੋਮੋਜ਼ ਨੂੰ ਤਿਆਰ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਲਾਈਕ, ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਤੇ ਸ਼ੇਅਰ ਕਰ ਦਿਓ ਆਪਣੇ ਫਰੈਂਡਸ ਦੇ ਨਾਲ।
ਤੇ ਹੋਰ ਵੀ ਜਿਹੜੀਆਂ ਰੈਸਪੀਜ਼ ਤੁਸੀਂ ਸਿੱਖਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬਾਰੇ 'ਚ ਸਾਨੂੰ ਕਮੈਂਟ ਕਰਕੇ ਜ਼ਰੂਰ ਦੱਸਣਾ, ਤੇ ਅਸੀਂ ਜਲਦੀ ਹੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਬਣਾ ਕੇ ਵੀਡੀਓ ਪੋਸਟ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੇ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੁਣ ਪਹਿਲਾਂ ਪੇੜੇ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਫਲੈਟ ਕਰਕੇ ਜਿੰਨਾ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ, ਜਿੰਨਾ ਪਤਲਾ ਵੇਲ ਸਕਦੇ ਹੋ ਉਹਨਾਂ ਵੇਲ ਲਓ। ਜਿਹੜੇ ਇਸਦੇ ਕਿਨਾਰੇ ਫਟੇ ਹੋਏ ਆ ਉਹ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਵੀ ਸੈੱਟ ਹੋ ਜਾਣਗੇ, ਤੇ ਤੁਸੀਂ ਇਸ ਨੂੰ ਹੱਥ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਅਸੀਂ ਕਰਕੇ ਦਿਖਾਉਂਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ, ਤੇ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਸੈੱਟ ਆਉਂਦੇ ਆ ਉਹਨੂੰ ਤੁਸੀਂ ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਫੋਲਡ ਕਰਕੇ ਥੋੜਾ ਥੋੜਾ ਡਿਜ਼ਾਈਨ ਬਣਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਵੀ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਦੇਖੋ ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਹੱਥ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਆ ਸਕਦਾ ਹੈ। ਦੇਖੋ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਆਟਾ ਗਲੂਟਨ ਫ੍ਰੀ ਹੈ, ਇਸ ਕਰਕੇ ਜ਼ਿਆਦਾ ਸਫਾਈ ਤਾਂ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ, ਪਰ ਇਹ ਬੰਦ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾਲ, ਜਿਸ ਨੂੰ ਆਪਾਂ ਸਟੀਮ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ ਫਿਰ ਬਾਅਦ ਵਿੱਚ। ਤੇ ਸਟੀਮ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਤੁਸੀਂ ਇਸ ਨੂੰ ਬਣਾਉਣ ਦੇ ਲਈ ਤੁਸੀਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਸਾਂਚਾ ਵੀ ਵਰਤ ਸਕਦੇ ਹੋ, ਜਿਸ ਦਾ ਇੱਕ ਹੋਰ ਪੀਸ ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਬਣਾ ਕੇ ਦਿਖਾ ਦਿੰਦੇ ਹਾਂ। देखो इसमें तुसी इस सांचे दे विच इस तरह ना रख के ते इस दे विच फिलिंग आ जी थोड़ी फिलिंग इस दे विच थोड़ी ही भरनी है। देखो इस तरह सैट ते साइडां ते ना आवे, ते इस फिलिंग नूं तुसी इहनूं आराम दे नाल हौली देने इस तरीके नाल बंद करके, ते जिहड़ा फालतू दा तुहाडा आटा वा वो भी उतर जाएगा, ते इहनूं इस तरह वो अगले मोमोज बनाउण दे विच यूज हो जाएगा। ते आपां इस नूं सफाई कर देनी है, बड़ा वधिया इसदे पीस निकल आंदा। देखो आराम दे नाल कट देना। हुण इन्हां नूं स्टीम करना आपां, ते इस तरीके दे नाल भी तुसीं बना सकदे हो, जिस तरह आपां रोटी लई पेड़ा बनाने आ, बस उहनूं आपां दबा दिंदे आ, इस नूं दबाना नहीं है, ते इस नूं तुसीं बड़े आराम दे नाल उप्परों इस तरह डिजाइन किस तरह भी तुहानूं डिजाइन पसंद आ उस तरह दा डिजाइन बना सकदे आ। हुण इस नूं असीं स्टीम करन दे लई इह कढ़ाई ले लिया, इस दे विच पानी गर्म कर लिया। स्टीमर कोई भी तुसीं सिंपल घर दी कढ़ाई दे विच भी तुसीं इस नूं बना सकदे आ। ते इस नूं पहलां आपां ऑयलिंग कर लैनी है, इहदी ग्रीस ताकि ये चिपकन ना। इस नूं हल्की जी ग्रीजिंग करके इस दे विच सैट करके आपां रख देना इन्हां नूं। जिन्ने एक बारी चाहुंदे आ उन्ने तुसीं इस दे विच रख सकदे हो। ये पहला आपां स्टीम करांगे। देखो पानी जो गर्म हो चलिया, तो हुण इस दे विच इस नूं स्टीमर नूं उपर रख देना। घर दी सिंपल कढ़ाई दे विच कोई भी छालनी है जिहड़ी तुसीं उस दे विच भी इसे तरह तुसीं रख सकदे हो। कढ़ाई दे विच छालनी रख के गैस फुल आंच ही रखनी है, ते पानी दे फुल उबाला जो साडा पानी पहलां गर्म किया होया सी, ते इस नूं ढक देना, ते आपां 15 मिनट तक इडली की तरह इसनूं स्टीम दे देना। ते हुण 15 मिनट बाद जो इसकी स्टीमिंग हो जाएगी तो उदों मिलदे आ। हुण 15 मिनट हो चुके हैं। देखो बिल्कुल इसे स्टीम हो चुकिया है। गैस बंद कर देंगे। इसनूं थोड़ा जिहा ठंडे होने तो बाद हल्के हथ दे नाल इसनूं असीं स्पून दे नाल चक लवांगे। पहलां थल्लों थोड़ा जिहा करके प्लेट दे उत्ते इस तेल लगा लिया ताकि थल्ले ना चिपकन। देखो कितने आराम दे नाल ये चक्के जा रहे हैं। बिल्कुल ये स्टीम हो गए। देखो हुण इसनूं असीं शैलो फ्राई भी कर सकते हैं तवे दे उत्ते, ते जां फिर इसनूं असीं एयर फ्रायर दे विच भी कर सकते हैं, क्योंकि मिलेट दे हैगे आ ये, इस करके डीप फ्राई करन दी जगह शैलो फ्राई करांगे तो ये टुटणगे नहीं, ते अपना ज़्यादा तेल भी अपने अंदर नहीं जाएगा। वैसे इसी तरह भी इंजॉय कर सकते हैं, थोड़ा ठंडे हो जाएंगे तो इसनूं चटनी दे नाल मोमोस चटनी दे नाल तुसीं इंजॉय कर सकते हो। इस तरह मोमोज बनाओ, खाओ ते कमेंट करके दसो कि किस तरह बने। शैलो फ्राई करन दे लई हुण मोमोज नूं आपां सिंपल तवा गरम कर लिया।
इस पे हल्का सा तेल पा के इसमें हिला देना। ज़्यादा तेल नहीं पाना, बस एक बार ताकि ये नीचे ना लगे। तो फ्राई करना आप हल्का हल्का ही फ्राई करना, क्योंकि स्टीम्ड तो है सिर्फ आप इसकी तंदूरी लुक लैके आनी है। तो फ्राइड वाली मोमोज ये अच्छी तरह फ्राई हो गया, देखो क्रिस्पी सारे मोमोज। तो हुण असीं तुहानूं एयर फ्रायर दे विच भी इसनूं फ्राई कर सकते हैं, हल्का घ्यो दी जां तेल दी ब्रशिंग करके। हुण वो दिखाने तुहानूं सैकेंड मैथड। एयर फ्रायर दे विच असीं इसनूं 180 डिग्री टैंपरेचर पे 10 मिनट के लिए स्टीम करके रखिया सी। ये भी देखो कितने वधिया ये क्रिस्पी हो चुके हैं। तो इस तरीके दे नाल हुण असीं इसनूं सर्व करांगे।